खुखरा उराँव। एन इन्ना नम्है कोहाँ भइयो चितरंजन दादासी वीडियो एरा की इन्ना एन बहुत खुशी और प्रसन्न रअदन। अदिगे एन नम्है समाजन ख़ोंड़ना और नम्है समाज ही बीच नू दू कत्था कुद्दा कुद्दा समाज ही बीचे नू काला की सरना टोंका नू अंड़सा की स्कूल ही बीच नू अंड़सा की ई नम्है धरम कत्थन तेंगा की नम्है अगुवई ही काम ननादस। अदिगे एन चितरंजन दादासिन बहुत बहुत एंग्है तरती तहे दिल ती धन्यवाद और हार्दिक बधाई नन्दन आसिन और हार्दिक अभिनंदन नन्दन। और एन आस गे एंग्है तहे दिल ती जय धर्मेस, जय सरना, जय धर्मेस। और इदी बीच नू एन छोटे सा कत्था नम्है समाज ही बीच नू एन उइया चाहदन, क्योंकि इन्ना एरा कलयुग ही बेड़ा नू नमा गे कई एक संकट, कई एक बिपत अंड़सी और अंड़सा लगी। इन्ना आलर एरानर कोरोना वायरस ही बारे नू। आद अइसन आम दुखे, आम बिपत मल्ली। इन्ना गूटी नू गुट्टा संसार नू कभी अइसन मा मंजकी चा, आ दुनिया मंजा की एथरा लगी। ईद आम बीमारी मल्ली, इदन होरमा ऊपर वाला नम्है धर्मेसी चिचका छैना भैना हिके। आस ही दिम लीला हिके। आस ती बढ़ चढ़ के नाम भी मिलकत, आसी मनवा ख़द्दत हिकदत। अदिगे नमा गे उल्ला माख़ा जैसे चितरंजन दादस इन्ना कोंड़ा कोंड़ा, चैरो कोंड़ा अंड़सा की तंग्है कत्थन नम्है कुँड़ुख़र गे तेंगा की समाजन आगे बढ़ाबअना ही आस ओरे नना लगदस और नम्है कुँड़ुख़रन ओरे ओरे तेंगादस। तो नम्है कुँड़ुख़ समाज नू नम्है इन्दा कोड़हे बेकूपी लेके मल्ला चलरना। इन्दा कोड़हे नमन अनबुझ मन्ना की मल्ला चलरना। तो इन्ना धर्मेस ही रूप होच्चस की नम्है चितरंजन दादस अत्तई सुन्दर कत्थन तेंगा लगदस। और एन इन्ना परदेस नू रआ की, हिमाचल परदेस नू रआ की, आ दादासी वीडियोन एरा की एंग्है जिया ती ख़ंजल ख़चुरख़ी। और एम परदेस नू रआ की एंग्है बाल बुतरू परिवार, एंग्है मैसेज श्री पुष्पा उराँव ती एतई सुन्दर मिलरदम की गोहरा बिनती नन्दम, भजन कीर्तन नन्दम, याद नन्दम। नीम गा एम्है समाज ता अयंग बांगारो, नीम झारखंड नू रअदर, निमा गे सरना टोंका अंड़सा गे, काला गे फुर्सत रई, लेकिन नाम फुर्सतन मा थोरदत की अनफुर्सत मनदत की नाम बेड़न बिताबअदत और सरना टोंका कादत की सभा नू मा ओक्कदत, दू कत्था बातन नाम जानकारी होआ पोलदत। आ चीजन इन्ना नम्है चितरंजन ददस तेंगा लिक्करदस, आसी कत्थन कभी अम्बा गवाबआ और आसी कत्थन लेके चलरआ। और इन्ना नमा गे अइसन दुखे भी बरचकी रई जो कि नाम दुनिया नू कभी अइसन हाहाकार मा मचरकी चा। इन्ना गोट्टा दुनिया स्विच ऑफ ही नाते एकदम सन्नाटा पड़रकी रई। औंगे गे ई चीजन नाम कुँड़ुख़ आदिवासी आलत नम्है धर्मेसिन चाला अयंगन याद ननर की नाम सुबह शाम पैरी पुतबारी दूरा नू गोबरा गही लिपई पुतई नना की कितना सुन्दर ती धूप धुआं नना की धर्मेसिन याद नना की नम्है दुखे गे तरकुटी मना गे चही नम्है देश ती बहरी मना गे नाम गोहरा बिनती ननोत। और ई लेखा भजन कीर्तन नाम अपन मन दिल खुइल के नाम ननोत, ताकि धर्मेसी चिच्चका नम्है मइय्याँ अगर असर मनो, आस के मेनोस तंग्है दिल नू, और नम्है दिल नू बरओस की समारओस, और आस जरूर नम्है दुख बरचकी रई, अदिन आस जरूर स्वयं होओस। अदिगे एन नम्है कुँड़ुख़ारिन एतनेम बआ की एन बहुत बहुत धन्यवाद चिआ चाहदन, और ई कत्थन उइया की नम्है धर्मेसिन याद नना, क्योंकि इन्ना कुल कीड़ा ही समय बरचा केरा, और आलर एंग्है हिमाचल नू कटोरिन धरआ धरआ, टिपिनन धरआ धरआ, आलर 1-1 किलोमीटर लेट्टे पेहता मंदी गे कानर, और आर ओन्द्रआ की बरआ की काम बेसे सुबह शाम चलाबअनर। औंगे गे ई लखे बेड़न कभी मल्ला ईरका रहचका। औंगे गे एम तो चलो धर्मेसी चिच्चका एम जैसो भी रओम, लेकिन नीम भी एमा गे दुआ नना चाही, नीम खुद गे भी दुआ नना। औंगे गे ऊपरसी लीला, ऊपरसी छैना भैना हिके, आसी नन्ना हिके, नाम तो आसी अंधा मनवा ख़द्दत, जनम चिच्चका ख़द्दत हिकदत। औंगे गे एतनेम बआ की एन सदा निमन पुण्य आभारी निमा गे एन भी बनआ की रअदन और तहे दिल ती निमन एन धन्यवाद भी ननादन और एंगा गे नीम भी आशीर्वाद चिआ। जय धर्मेस, जय चाला। ई लखे एंग्है चितरंजन ददस ही यूट्यूब चैनल नू दव लेखा नीम एरा की कत्था बातन मेन्ते रअके और अपन दिल नू घोखके और नीम चैनल ही सब्सक्राइब और लाइक शेयर ननके और आगे बढ़ाबअके। जय धर्मेस, जय जोहार, जय आदि धर्म, जय सरना।